जय हो गणेश भगवान, जय हो चौथ माता की जय हो। ल्यो बेणो, थाने अब मैं तिलकुटी चौथ की थाने कथा सुणाऊं। थे प्रेम हूँ सुणियो, सारी बेना सुणियो, बैठी जकी सुणियो और कोई देखो भी जरूर सुणियो। तो सात दिराणी जिठाणी बाई जको बे आपगे तिलकुटी चौथ को व्रत आयो, जो पहला करता के काम है, हाथों हाथ आपगे चौको लगावता, माटी ल्यावता, गोरो लगावता। जन के लिया होए, जन बा एक आपगे निपुत्री जी, बिंगे कोई टाबर कोनी। टाबर कोनी जन बा के दिराणी जिठाणी ईसका करे के आपां इंगो मुंह कोनी देखां, आज बरतनी आ, अर आपणे इयां करो, इन ना चकाइयो बठल, आपां बेगी बेगी लिया। अबे दबा दब जागे बठलिया भर लिया तो बा लार लार गई। के बेरो कसियो दे के ना दे, मैं जाऊं के ले जाऊं आपको। कसियो लेगी, बठल लेगी, के भाई रुक जाओ, ये मने चका दियो। के भाई तने मैं बतलावां ही कोनी, तू तेरी भर ले चक ले, म्हाने तो मोड़ो है, घरे काम है। तो बे तो आपगे भरगे, सातों दिराणी, छहों दिराणी जिठाणी भरगे आगी, आगी बे आपगे बा बैठी बैठी रोवे, भर लियो बठल चाले कोनी, के इतनी दूर ही आगी, भरूं तो सरी, अब भर लियो बठल भरेड़ो चाले कोनी, अब के करूं? फिर आपगे जागेर आधो कर लियो तो कोन चकीजे, भगवान की कुदरत सिद्ध होगी। जन के अब के करां के, तो के अब आधो कर लियो भाई। आई चौथ माता तो बूढ़ी डोकरी, हाथ में टोकरी, छाणा चुगे कदे लकड़ी चुगे, अर बिंगे मां घाल लिया। आप गावे के भाई तू क्या मेरो है? के भाई मैं के रहूं के सारी जणी है नी जकी के आपगे चौथ को बरत है, बे तो सुण लेसी कहाणी रे, मन्ने नी चकायो कोनी कां के। जद के भाई तन्ने कोन चकायो तो तू भरियो क्या में, थोड़ो ही घाले। के मैं थोड़ो घालियो तो ही कोन चकीजियो। आ चौथ माता, मन तो ठा ई कोनी बाई बूढ़ी माई बता। के तो तू के कर दिया के तेरे औलाद कोनी जद बा कोन चकायो, अच्छा मुंह कोन देखा। के तो तेरे औलाद हो जाए तो तू के दे दिया के, के कर दिया? जन के भाई और कोई तिलकुटो बांटे 1.25 सेर गो, तो मैं 5.25 सेर गो तिलकुटो बांट दूं के। अर के मैं इच्छा के मेरी मांग ल्यूं के। तो आपके बन के भी कोई आपां ई टेम में कहाणी सुणा, आपां कहाणी सुणा बैठ्या, चौथ माता कने बैठ्या, तो आपणी भी आपां मनोकामना मांगनी हो, इच्छा मांगनी हो, तो हाथ में लेगे इच्छा मांग लियो चौथ माता हूँ, आपणी हर कोई इच्छा पूरी करे हो। तो बन आप कहे भाई, तो तू बांट तो देसी के? हाँ मैं बांट देसी हूँ। के तो के ठा तेरे छोरी हो जी लारी हूँ छोरो जी। तो तू इयां करे, कसिया को डांडो काढ़ ले। कसिया को डांडो काढ़ लियो। कसिया को डांडो काढ़ के आप कहे के आधो ओढ़णियो पाड़ ले, प्लेट लेके, तो मन के सी के सिर ढकेड़ो होणो चाहिए। कोई बात नहीं, मुंह ढकेड़ो है, सिर ढकेड़ो है, और तो कोई बात नहीं, छोटो है तो ओढ़णियो तू उड़ जा के। अर प्लेट ले, छोरो टाबर ले जा जियां तू ले जा, अर ले जागे फिर तू इयां करी के जठे सोवे बठे तू बिछा गे, अर तेरो बिस्तरो बियांग बियां ही, अर आखा मेली कणक अर गुड़, जदो कणक अर गुड़ मिले आपके पाणी को लोटो जद मिले, वो पाणी को लोटो सिराणे रख ले, अर कसियो जको काढ़े वो पगाणे रख ले, जद आपां लो रखां जापाली के कने, तो और रख ले, और जका तेरे कने पीसा टका जको रखे नी, तो वो तू बठे रख ले। जद तेरे कने कोई टाबर आवे, 1.25 घंटे संभाली ना, बींगे छोरो हुयो, एक छोरो है, की हो भले तेरे छोरो होसी, छोरो बन जाए, पहला ना उघाड़ी है, सोणो ढक दे यो कसिया को डांडो, और तू रजाई ओढ़ के सोवे ज्यूं तू सो जाई, और तेरे कोई तकलीफ कोनी, आपी आसी, आपी कहाणी सुणासी, आपी तने देखण आसी, आपी तने संभालण आसी के। तो कह मेरे घर गो रोला करसी, मारसी तो रोटी ना लेगी। कह तू की ना लीजी, फिक्र ही ना करी, आपी आसी के। ठीक है तो ले भाई, चौथ माता बीने चोखी टूठण लाग गई, जको आपके दबा दब प्लेट की ओढ़नी है मार कसिया को डांडो काढ़, तो बूढ़ी डोकरी बनेड़ी जबण दो दगड़ गा दिया के ले तू खड़ी हुए जद इंगो चौको लगा के, ई माटी को चौको लगा के तू व्रत करी करी के। जद बा आपके सामने राखे, बीं चौथ माता बना लिया, आपके सामने राख दी। जद आई, आगे जागे बिस्तरो बिछा गे, के आगी के, आगी के, आधो बठली ले, ओढ़नी कियां पाड़ के ले है के ठा। के क्या मी सुणो आपां ने, क्या मी देखो, आपां तो कहाणी सुणस्यां, सारी जणी तैयार हो जाओ के, क्यों टेम खराब करो, अर आपणे तो चालो के कहाणी सुणस्यां के। सासू ने कह दियो, सासू आ गई अच्छी तरह, बे तो कहाणी सुणे सुणे सिंगार कर गए। बा जागेर सोगी, सो गई, आपके सिराणे आखा रख लींदिया, अर आपको सामान सारो बठे रखणो जको पीसो टको कने रख गेर आपके सोगी ओढ़ गेर जाई। जद आपके चौथ माता ने सिंवरे के बोलणो कोनी जोर गो तने, जन बा मन ही मन में सिंवरे के ए चौथ माता मने ही बेटो देई, ए चौथ माता मने ही बेटो देई, कभी बेटी को नाम ही कोन ल्यूं, के ठा बेटी ना हुजे के। हे गणेश भगवान है, आज तेरे संकट को व्रत है, तो मेरो ही संकट काटी, मेरी विपता दूर करी, मेरो जो भी है घर में दुख है और है, तो वो काटी, घर में धन धान्य करी, मेरे बेटो बना दे भगवान, जे दिए दे दे तू कुकरी कर। तो बा सिंवर बो करी, सिंवर बो करी, नाम ले बो करी, 1.25 घंटो होयो जन घड़ी को टेम देखे, जन सड़पड़ सड़पड़ होवे के भाई के ठा, बेमाता बणावती और मैं कठी बिचाळे ही पहले ही जकी के पासे कर लियो, एकर हो जाण दे टेम। 1.25 घंटा ऊपर हो गयो जने संभाळे तो वो छोरो तो रोण लाग गयो। आप ही आपके मुंह उघाड़ लियो, देखे तो इसो सोणो छोरो। अर आप बिंगे बाप बरगो ही लागे। जण के देख बाप बेटो एक सा ही नक्शा कर कितो सोणो है। चौथ माता चोटी भाज गे सी बैठी हुई। आ गेर बिने संभाळ गेर देखे आपके। के तारां की छियां हो ज्या नी, जने तने आपके छाती धो गेर दूध लगा दे, तेरे दूध आण लाग जी। के ले भाई चौथ माता तो के टाबर आया भाज्या भाज्या, के काकी कहाणी कोनी सुणे के? के कहाणी कोनी सुणे के? अब घणा ही बुला बुला के लिया, रोशनी बरगी न बेगी सी कोनी आवे, जने बा टाबर भाज्या ही जावे। आवे कोनी जद आपके बुला बुला के लिया के भाई मैं तो के सुणूं, थे मेरे कन्ने ही आओ के। किया तो आ टाबरां ने आया जने बे टक्का कन्ने राखे जने बाने पीसा दे दिया। के ले भाई थने बधाई दूं, मेरे तो नानो भी हो गयो। के नानो भी हो गयो तेरे? के हाँ। के तो तू बरत को रह के? के तो दादी ने कह दी, जको अठे ही के आगे मने कहाणी सुणा दिया, मेरे बरत है के। के ठीक है, तो भाजे गया टाबर तो कह दादी एक कहाणी फेर सुण लियो, काकी गे तो भैयो हो गयो, माऊ गे तो भैयो हो गयो। के ओड़ा ही है के, के ठा ओढ़नियो पलेट के ले है, कोई खंधा में गेर गयो और चक ले उन्हें, के ठा किंगो ले है, किंगो नी के। अर आपके आपां ने के ठा के, कहाणी सुण लियो एकर के। बे सारी जणी कहाणी सुण ली, लोटा ढाळ दिया, ढाळ गेर फेर गई। जा गेर आपके के या बात है भाई कि तू डाकण है कि स्यारी है, कि तू बता तो सरी कठूं ल्याई है? जद कहे मैं तो कठूं ही कोनी ल्याई नी। इयां रियां करके चौथ माता एक बूढ़ी डोकरी हाथ में टोकरी छाणा चुगे अर आपके लकड़ी चुगे अर बिंग में आई र मन्ने बैठी बैठी इयां धीरज बंधायो, रोवे ही मैं तो बैठी बैठी। के कसिया को डांडो काढ़ ले, ओ पलेट ले। अर ओ पलेट गेर तू टाबर ने ले जा नी जियां ले जी, जूं जापाली सोवे जूं तू सो जाई, इयां आखा तू मेल ली। मैं बियां बियां मेल ली और बिंगो कसिया को डांडा को बणेड़े ओरियो माजी कसियो। अर ओरियो कसिया को डांडा को थारो पोतो बण गयो। अर के भाई के ठा चौथ माता टूठ दियो ने। के हे चौथ माता इन टूठी है जको मन मन में सिंवरे सबने ही टूठी के आछो दिए भाई पोतो, दादी राजी होगी, ल्याओ भाई थाळ बजावां के, सारियां ने बुलाओ, छोरां ने बुलाओ के बधाई बांटे जनी। जन टाबर गया भाजे इयां को के बधाई ले लियो जागे के। टाबर भाजे ही जावे, आपके कोई पड़तो जावे, कोई लड़तो जावे, कोई आपके वो भी हूँ आगे, वो भी हूँ आगे, के बाबा बधाई दियो थारे बेटो हो गयो, काका बधाई दियो थारे बेटो हो गयो। के हो गयो के, किंगे पेट हुआ, किंगे और हुआ, किंगे थे आपके यही टाबर मजाक करो के। आज के बरत है नी, जन मैं और भूखो रहसूं के। जके नहीं थाने रोटी तो मिली है, आज जिमो तो थे, पर मने बधाई का रिपिया दियो के। अब पहला ना कोई न कोई बापड़ा जेबा में राखता, जन के लियो रे बधाई तो थाने दे दूं, मन जाके देखो सरी टाबर है, ले चौथ है मांगे दे दिया। टाबर घरे आ गया, घरे आयो के माँ के चक्कर है के नी बता तो सरी। के भाई की कोनी बेटा, तेरे सोणो सोरो हो गयो, चौथ माता टूठ दियो, आजा तने दिखा ल्याऊं। अर सोणो गुड़ पतासा लिया, थाली बजावां बांटां के। तो भाई आपके गुड़ पतासा ले आया, सारी मोहल्ला आला ने इकट्ठी कर ली, गुड़ पतासा बांटे अर बिन आपके थाली बजावे राजी राजी। अब बिने कहाणी सुणाओ भाई, सारी जनी सासू आवे, कहाणी सुणावे, सारो सामान ले आवे, अठी कहाणी सुणा दी, पोता ने नुवा दियो, सुणा आपके फिरा दिया। अब भाई कह मैं बरती, कह तो फिर मैं क्या मैं आपके रोटी खाऊं, मेरे तो आपको बरत रे जी। बिंगो आदमी कह मेरो ही बरत है, जको शाम ने ही आपां के रोटी खास्यां के बरत खुलास्यां जद। अब घड़ी घड़ी में सासू तो भाई क्या मी छोड़ के जले भाई, इत्ता सालां बेटा के छोरो होयो है, पोतो होयो है, तो आपके करस्यां। सारा ने बधाई दी अच्छी तरिया आपके। छोरा को कई दिन हो गया जना आपके हथन बरत खुला दियो बिंगो, अर आपके छोरो नाम कढ़ा दियो। नाम कढ़ावे जना बिंगो बोलेड़ो के नाम पर मैं 5.25 सेर को तिलकुटो बांट दियो, वो तो भूल गई। गणेश भगवान आपके आ चौथ माता ये आगे ढकनी दे दे। जको आपके चौथ माता तो बा आपके बेमाता पड़े जको ये आगे ढकनी दे दी, जो सारो भुला दियो बिने। भी करनो है तो बिंगे लारो हूँ कूख के आपके 12 महीना एक छोरी होगी। तो बेन भाई इत्ता सोणा रे इत्ता ही स्याणा पढ़ण जावे, पढ़ण जावे जना आपके हो गया 10-15 साल को तो छोरो तो गयो मोटो सारो, मोटो सारो हो गयो जना आपके सारा जना रिश्तेदार आवे के देख कितो सोणो छोरो है। अर बांगे भाई चौथ माता टूठे, गणेश भगवान टूठे, जो के कमी, जको बिंगे तो आपके गरीबी होगी दूर, आच्छी कोठी र आच्छो आपके ठाठ रहण लाग्या, आच्छी वा फसलां। जन के इंगे तो इतो धन हो गयो, चौथ माता ने सारा ही सिमरो व्रत करो, नियम करो, तिलकुटी चौथ सारा ही करो के, अर आपकी इच्छा पूरी करे। तो बा तो आगे जागे उठिया भाई, सारा जना के भाई रिश्तेदार आवे और जावे के छोरो के माँ क्या मी आवे रिश्तो कर लियो, भेन सुण लियो। के माँ अब कल कोई आवे नी, मन बिठा ली कने रिश्तो करस्यां भाई को, क्यों कोन करां। आगे जन के भाई थारी छोरी बता दियो, संस्कारी होनी चाहिए, मारो कियो माननो चाहिए। के भाई मारी छोरी घणी धार्मिक है, यार के मैं पाठ पूजा करां, मैं चौथ माता ने मानां, जदगी गणेश भगवान ने मानां, मारो माननो चाहिए। के हाँ भाई मेरी छोरी इसी संस्कारी है, बढ़िया है। के तो भाई ठीक है, के कर लेस्यां, पर एक मानियो जठे भी मैं कहूँ नी बिया माननो पड़सी। के भाई मान ल्यांगा। के भाई थारे जे दरवाजो हो तो मेरे भाई ने ही कोन ढोकूं मैं, बठे फुड़ा आगे फूलां की छात नीच के टपास्यूं। के ठीक है तो भाई। जद गणेश जी के फूल चढ़े, जद आपके फेर उठ गई, जन छोरा ने आपके ब्याह रख दियो, ब्याह रख दियो, बन तिलकुट्टो फेर भूल गई, फेर भूल गई, जन ब्याह तो रख दियो और ब्याह मांड गए के भेन ने दिखे बैठी बैठी रात ने सूती ने, के जे तेरे भाई ने मोड़ा माखे टपायो, गेट माखे टपायो, तो मोड़ो पड़ जाएगो, तेरे भाई मर जाएगो, और तू है तो बचा ले के, तन्ने अगली पिछली सारी सूझे ना ब्याह करे जित्ते के। जन बा आपके छोरी के माँ, भाई कहणो मान लियो, भाई ने इले पासे बारनो काढ़ लियो, इली गली माखर काढ़ स्यां। के क्यों है? के है, कितो मोड़ो सजाइड़ो, कितो सोहणो बारनो, कितना सारा बारना के ढोल बाजसी। के है, माँ अठे कोन ले जा, मेरे भाई के लाग जे के। तो भाई बिना आपके भाई ने टपाण लाग गया, जब वो मोड़ो धै धर की पड़ गयो, जन के कितांग लागा और कितांग नी। सही कह्यो छोरी के। आगे गया जन आपके तावड़ा बळण लाग गया, जन के ले अब तो बरात ने मोड़ो हो गयो, तावड़ो बळे के, अर आपणे इयां करो के जकी जागीर छियां बैठा जो पीपल की चालां। जन के मेरो भाई तो पीपल की छियां जावे कोनी, अर मेरो भाई तो जासी खेरड़े की छियां, थे जाओ के, अर मेरो भाई जावते ही डालो टूट जाएगो के। आगे गई जन टिंगर धक्का हूं ले गया, ले गया जन आगे थोड़ो सो को मां बड़न लाग्यो छियां में, इतना नी लफन टूटिया जको तकड़ा तकड़ा डाला जको पीपल टूट गयो। के सच्ची कही छोरी, इनको कहणो माननो चाहिए। आगे गया जन आपके तिस लाग गई, तिस लाग गई जन के भाई पानी ल्यावां अर कुआ मूं ल्यावां। तो कोई पोतिया अर कोई पागड़ी खोल खोल के लंबी हूँ डोली सारी, सारे जन आपके मेरे भाई ने के भाई तू काढ़ रे, तू बनड़ो है, तू ही हाथ लगा दे के पानी पीस्यां। के मेरो भाई तो कोन जावे, थे ही डबो। आधी क दूर गई डोली जन कुओ मिल गयो। ओ देख जे छोरा ने हाथ लगा दिया मिल जा, कित्ता जना मां पड़ गया, मसां काढ़िया, छोरा की हो जा तो आपां तो कह कोन पावां। आगे ले गया। आगे गया जना भाई बारने कन उठ गया जना सगे के तो अच्छी सोहनी आपके दरवाजो बनाईड़ो, पहला कमरा दरवाजा यही बनाता। बना जन के भाई सगा जद मेरी भाई आवे तेरे करनी सिल पासा काढ़ ले बारनो। अर वो दरवाजो फोड़ गए, अर के फूलां की छात लगा के छात की के। जन भाई छात फोड़ गए, हाथों हाथ फूलां की छात लगा ली। फूलां की छात लगाई जन वो पंडित जी बैठे बैठे फेरा करावे, बिन सुनी जे थप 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 हुवे। जन के भाई छोरो के भाई थप थप हुवे, के करे भाई तू कुण है, के करे कट? जद के भाई ओ थाने आगे ही छोरी नी सुनी जगो, अर माने थाने कोन बताऊं की है के आ तो मेरे कन ढकनी है कोई, या आगे द्यूं किंगे के, आ कांगसी है, या आगे द्यूं के मैं। तो आगे अच्छी तरिया अलग अलग बस कटा के फेरा कर दिया और भीर कर दिया, अच्छी मिठाई घाल दी। आया जना आपके कई दूर होगी, चोखा चाल्या के थक गया, आपां विश्राम कर लिया अठे। अर आपां कई देर थक गया, जन धोरां का मां आपके जन बे नणद भुरजाई जावे बारे फिरने थोड़ी देर, के आपां दूर घूमी आवां, ए अठे बैठे जावे। जना आपके एक बूढ़ी माई बैठी बैठी थप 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 ढकनी थापे, नक्शा बनावे और बी आगे ढकनी रख दे मुंह आगे, बिंगी आगे ढकनी लगा दे। जन कह भाई तू कुण है बूढ़ी माई? बा बहू कह, के भाई तू के पूछे? आ तो कह मैं या आगे ढकनी लगाऊं, कोई बोल दे, अर देवता को बोल दे, कोई भी बोल दे, फिर भी टेम ना चुकावे, दूसरो टेम टप जे, तीसरो टेम टपण लागे नी, जद मैं या आगे ढकनी दे दूं, जो बिन बुला दूं के, बिंगे फिर याद को रे बात के, बिंगे या चक्कर तो लागबो करे, बिंगे घाटो घलबो करे, और बन बिने कह या आगे ढकनी दे दूं के। तो फिर कियां पासा होसी? के भाई याद आ जी, किंगे भी पता पड़सी आपी, जन बा के ढकनी पासा हो जी, जन वो आपकी चीज बांट देसी के। जद आपके बिन के ठा भी मेरी सासू को तिलकुटो बोलेड़ो। जद कहे भाई आ तेरी सासू है, आ कुण है? तो ये बिठा कियां राखी है? आ तेरी सासू की आगे ढकनी देड़ी है के। बहू ही टाबर ही क्या मी गौर करे ही, के ठा आपणे के सासू को करेड़ो है के नी, आपनो के लिया के। आगी, आगी जन आपके बारने कन गाम के सारसी आ गया। जन के अब यां करां, थोड़ी दूर रह कोस एक, अब यां करां कोई मिठाई है खा लियो, के लिया के नी जोड़ा पर पानी पी लियो। कई देर नाचा कूदो करस्यां टेम लाग जी। आगे जागे सारा जना आपके बैठ गया, जागे जद आपके पानी पी पी के आ गया, वो छोरो जान लाग्यो नी कुआ के भी जोड़ा कने। जब भेन कह्यो भाई तू ना जा, के भाई मैं तो जिस्यूं मेरे टेम हो गयो कब के। बन तो जागे जोड़ा के मां छाल मार गयो। आ लियो के छोरो तो मां पड़ गयो के, कोई गोताखोर ढूंढे, कोई पानी तीरे जको ढूंढे, जाल फिरायो, बन वो छोरो कोन लाद्यो, के ठा किन गयो। जब बहू के मैं तो ठहरे स्यूं, ढोल नगारा मुंडा मार लिया। के बांगे छोरो ब्याई जियो और बा तो मां पड़ गयो, जोड़ा में पड़ गयो, बीनणी ने पुठी लिया। के पुठी ले जाओ, के ना मैं तो कोन जाऊं, मेरे सुहाग है ठे, मैं तो ठहरे स्यूं के। और बरत राखस्यूं मैं तो। के ठा कोन के हो गयो, थारी माँ ने पूछो, बा बूढ़ली के कही, या आगे ढकनी दियो, थारी माँ आगे या आगे ढकनी लगा दी। बन तो कोई चीज थारी माँ भूलड़ी है तो वो तिलकुटो याद कोनी आवे, याद कोनी आवे। जन आपके आ गया पाछा, आ गया जन कई दिन हो गया भाई, सारा फिरा लिया, कोन लाद्यो। करता करता रे बा तिलकुटी चौथ तो आन आली होगी। आगे चौथ और आई जन बे सारी ननद भुरजायां सारी जनी जावे, कहे तेरी भाभी ने लिया सोहनी तैयार कर गए, अर आपां के बीने के आपां सुण लिया, मेरी भाभी देख कित्ती सुणो पेर गई है लेंगो चुनी, कित्ती सुणी तैयार हो गई है। इयां इयां लिया पाणी ल्याणे, तू ही ल्या, एकली आवे के। भाभी ने ल्याई कर जको सागे दो घड़ा उड़ ज्या के। मेरी माँ आण कोन दिया, मेरी माँ दिन गई खेत उड़ ज्या के, आण कोन दिया, मेरी माँ को के होवे के। तो भाभी ने आपके बा इयां के भई मेरो आदमी मरियो कोनी, मैं तो इसी की सी रहसूं, सिंगार करती यहीं रहती, बन बारे कोनी आण देता। जद आ चौथ आण आली सी हुई, जद बा के आज लिए के आज मेरी माँ चौथ को व्रत है नी के, राखसी के, जद नी के, देखी दिन गई उड़ जाए, मेरी माँ के याद आ, मेरे भाई जोड़ा में पड़्यो जद। जद मेरी माँ दिन के बेगी उड़ जाएगी, की कोन ले जाए, रोटी बठे खेत में बना के देसी मेरे बाप ने के। अर मैं ही के संभालस्यां घर के। तो के तड़के बात तो जन बा आपके लेके उठ गई। भाभी ने सुणी तैयार करगे, सुणो सिंगार करगे, बियां बियां ही परागे, बरी बानो सुणो। अर आपके देगे घड़लो अर चका सिर पर उठ गई के भाई थे ही आ जियो, छोरियां ने कह दियो दबादब। आगी के दे कित्ती सुणी है, इत्ती स्याणी है तेरी भाभी ने ल्या कर, रोज ल्याई कर कित्ती सुणी लागे। जन आपके बा घड़ो डबोवे, जन के भाई नणद डबोवे, जन डूबे कोनी। के भाई आज तो भाभी घड़ो और कुण डुबे, माँ करसी रोळा, घरे जाणो बेगो। जन घड़ो डुबोवे जब के मैं डुबो ल्यूं, कोई ना दिखे, तो बा डुबोवे जन वो बीन राजा तो आवे, आगे रा आपके बीन गेडियो मारे सिर के मां का, बिना बधारी बीनणी तू जोड़ा पर पाणी ने क्यों आई? जन के ओ देखो थार भाई इंग मां है बीन राजा तो कह, के तू है कुण अबकाला भाभी तू गेडियो पकड़ लई। के मैं तने पकड़ ल्यूं, तू तिसल ना जाई। बा आपके भुरजाई ने पकड़ लींदी, बन गेडियो पकड़ लियो, के बिना बधारी बीनणी तू जोड़ा पर पाणी ने क्यों आई? के तू बता है कुण है? के मैं तेरो पति हूँ, आज आज ही रेस्यूं, मेरी माँ तिलकुटो भूल्यो, अर बोत कर्यो कोनी। जे मेरी माँ ना कर्यो, अब 125 मण गो लेसी तिलकुटो चौथ माता, चौथ माता कनूं, फेर तो मैं चौथ माता कन के उड़ जेस्यूं, पूठो विश्रामी जेस्यूं, इत्ते मैं जीवतो ही हूँ, बिसोई बिसोई के। अर आज करगे बांट देसी नी, श्याम ने तीन लाडू रेसी, एक चौथ माता गो गणेश भगवान गो, एक तेरो और एक मेरो और एक है आपके मेरी माँ गो। तीन लाडू बच्चा का अर दो बाने चढ़ा दियो, जद ही के सारा गाम घर मट जद बारा आस्यूं। तो भाई बा तो बीनणी तो हट करके बैठ गई, के मैं थने कियो नी है, ना लीजो भाभी जाए कोनी, मन्ने मार पड़सी का आज के। बे सारी जनी हाँ सोच के उठ गई छोरियां, के देखी जाने कियां होसी आज वे बातां करे। के आज बा बीनणी बठे ही रहेगी, के बांगो छोरो दिख्यो के। अब कोई के झूठी है और कोई के सच्ची है, बात तो फैलती फैलगी सारे। फैलगी जना आपके बा आई रोवा कुको करे, बा माँ आई जन के तेरी भाभी कठे? बात बठे ठेठ उठ गई के बांग बीनणी भाई के खेत में गई जन के आई कोन, जोड़े पर बैठ गई, वो छोरो दिसियो बिन तो के। बा के भाई के ठा मरेड़ो दिस गयो होणो के। अर आगे माँ आई घरे आमते ही छोरी ने मारे के मारे क्या मी है? सासू के ना मार, पूछ तो सरी के तू ही भूले, तू ही तिलकुटो कोन चढ़ावे, अर तू ही लाडू कोन चढ़ावे, बोल तो देवे के, अर तन छोरा इत्ता भावे, अर अब मेरो भाई तो बिग मां आज आज को ये मर जैसी के, अर नी तो तू लेवा नी तो इत्ता बांट के के हो के 125 मण का तिलकुटा। बाप के बेटा मन्ने सुना बात, सुनियो जन के चालो भाई गाम का, कहले मैं मदद करस्यां, बो के मैं करस्यूं। कोई तो आपके छाला ले ले गया, गिर तिलकुटो ले आया, बड़ो सारो तिल ले लिया गया, राछा कर कर के तिल भूंद भूंद के तिलकुटो बना लियो। बना के सारे गाम में चौथ माता गणेश भगवान के चढ़ा दियो एक एक तो, और चढ़ा के फेर लाग गया। लागे रा आपके सारे एक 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 सारा ने बांट दियो लाडू, बांट दियो। तीन लाडू बच्या नी जद के ओ के अब के ओ के एक मेरी माँ गो है, एक मेरी लुगाई गो, एक मेरो लाडू। जद के ओ बारा सी इतना नी वो छोरो जागे बारने कने जाऊं तेरे एक लाडू कम रह्यो, वो बंट गयो नी जद बारा आ गयो। के देख भाई जीवता ने तो ज्यादा कम देखण आया बीन राजा ने, अब मर गए जियो जब बीन दुनिया ज्यादा जाण लागी कि तिलकुटो बांट्यो जन आपके गाम में खुशी हूँ लेनता पेला। तो खुशी हूँ ले गए, सारो गाम कट्ठो गयो, ढोल नगारा इयां ही ल्याइयो और इयां ही बधार के ले जियो। तो भाई छोरो दिस गयो जन क्यों कोन ल्यावे, अच्छा गाजा बाजा ढोल नगारा ल्यावे, सागे आपका तिल बांटता ही आवे, नाचता कूदता ही आवे। आवे जन सारा जन माँ के भी इयां हो गयो कि के ठा इतनी जनता ही मेरे सागे धोखो कर लियो होनो कां के। अर मेरो बेटो कठे है, कठे कोनी, किनी बीन राजा बना लियो होनो, छोरी है, इत्ता साल की है, के ठा रह गई न गोरेगी। तो आपां पूछां छोरी के भाई तने ना विश्वास नी, तो जाडा बोला सारा कपड़ा पेर लिया। पेर के बडेरे आदमी कने कह दियो के थे इयां करो, अर फेर बधारो के थारो दूध आंग पर पड़ गयो नी तो थारो ही बेटो है के। तो आपके बात तो बोला सारा कपड़ा पेर के जागे बधारन लागी, सहेली आखा मोतियां आखा बन गया सुना। अर आपके जागे टीको काढ़े जना माँ को दूध छुट्यो जको बहू बेटा को मुंह धोलो हो गयो। जन के भाई है तो मेरा ही बेटा, बहू चौथ माता सोखे ठूठ्यो, पहला ही चौथ माता दियो, मेरी गलती होगी, मने माफ करी चौथ माता। अर मेरा बेटा बहू रस्यो बस्यो बधार के घरे ल्याया। अर बिंगे घर में ठाट लाग्यो, ए चौथ माता विपता ना घाली। अर बिंगे बहू बेटा की जोड़ी बनाई, बेटो दियो, बिसो सब ने दियो, कहता ने सुनता ने, हुंकारा भरता ने, जय हो चौथ माता, जय हो। अब आप गए थोड़ो थोड़ो चढ़ा दियो हाथ में, आपकी इच्छा मांगनी है, बा इच्छा मांग लियो चौथ माता कनु। रोज आपगे मंदिर में जावती गणेश जी के। दिन गई नहाई र आपगे मंदिर में गई र बिंगे तिलक करी आंती, सुणो मंदिर साफ करी आंती, सुणो दिया धूप करी आंती, अर आ जांती आपगे गणेश भगवान के। थोड़ो सो दूध लेजती जको बिने दूध चढ़ा के आ जांती। गणेश भगवान दूध और गुड़ हूँ राजी हुवे। जाग जांती, रोज जाई आंती, आ जांती। कोई भजन करतो तो भजन करके आ जांती, आ जांती। आगे रिया के बाई, कह देखी कई दिन हो गया जन गणेश भगवान जाण्यो चौथ आवे बापड़ी, रोज ही आवे, संकट कितो है इंगे, अर आज इन्नी काट दे के मांग ले जन के आज सारी मांगे मैं ही मांग लियो। बा चौथ आई जन बा आपगे यां के कह के हे गणेश भगवान है, मेरे ही कह देख तू आंख्यां कोनी, मेरे अन धन कोनी, बेटा के कोनी, औलाद कोनी, तो मेरे ही आपगे इतो मैं मांगू जको ठाट लगा दी, मन ही मन में मांगी र आगी। आगे आगी जन आगे गणेश भगवान बा तो घरे आई। घरे आई जन तो गणेश भगवान तो आपके बोले के बूढ़ली एकली बोले, के बोले तू के? गणेश भगवान बठे कहे, तू है कुण है? के भाई मैं गणेश भगवान हूँ, आज कोई कोनी, आंधी में ही आ गयो। अणजाण्यो ओ मांगे इन देखूं छोरी, रोज ही आवे, इंगे परीक्षा लेवां, फेर इने देवां छोरी, घणा ही साल हो गया। एक दिन तकड़ी आंधी चलाई, आंधी चलाई जना आपगे बा तो बूढ़ली तो नागे जाणो ही जाणो, पुजारी जी तो कोन गया, बा तो आंधी में गई, जागे सोणा पर्दा लगा के सोणो मंदिर साफ करके दिया धूप कर दिया, गणेश ने दूध पा दियो, गुड़ खुआ दियो। बैठ गई। आंधी बंद हुई, घरे आ गई। दूसरे तीसरे बन तो आपके गई जन बन तो मेह बरसा दियो गणेश भगवान तो। तकड़ो मेह बरसे, जको बा तो मेह माई नहा गिर भीजती जावे ऊपर की ओर ओढ़ गई। अर कठे पड़िया छाता, ओढ़ गई कमल अर उठ गई जागे बठे उतार कमल अर आपगे गणेश भगवान को मंदिर साफ कर दियो। के आज तो मेह कोजो हो गयो, भीज गयो। सोणो साफ करके कर दियो जन के बूढ़ली, मैं तो आज राजी हूँ, आज कोई कोनी है मेघ मां, पुजारी कोनी है पूजा करने, तू मेरे रोज आवे के, तू भगवान ही बोलूँ, देख ले तन दिखूँ के मूर्ति के मां आवाज आवे के। जद के गणेश भगवान मांगो दियो नी तो वचन दियो, मैं आगे मांगस्यूं, मैं एकली कुकर मांग लियूं, घरे बेटो है, बहू है, मेरो पोईजे कोनी, कमाईजे कोनी, मैं अर बूढ़ियों कोई थोड़ी कमाईजे, बेटा बहू ने पूछस्यूं, रे लेस्यूं, इता ही तो मैं जणा घर में के, तो मैं पूछ गिर फिर तने बतास्यूं के। ते कोई बात नी। दूसरा दिन जाके बूढ़ी माई तो बैठ गई उदासी। के माँ आज उदास क्यां बैठी हो, लियो चाह पी लियो बहू के। के माँ तू आज बोल्या कोनी? के बेटा सारा जना मेरे कन्ना आ जाओ के। बहू और बेटो और आग्यो आदमी के बता, आज गणेश जी बोल्या, जको मने या कह्यो के तू मांगे जको मांग ले। बूढ़ियो कहे तू या करे, धीणो मांग ले। जको आपां सांभ लेस्यां, बहू सांभ लेसी की चीकणा री सी हाड़ तो कई दिन चालसी, दूध को छांटो कोन देख्यो कद को ई के। जन बेटो कहे माँ, बित्तो ही पड़्यो अर बित्तो ही आवे अर बित्तो ही जावे, आपने की कोन बधे के, धन कोन बधे, लोकां की इत्ती इत्ती कोठियां अर कित्तो कित्तो धन हुवे के, आपने धन मांग ले माँ, गणेश भगवान कन के कमी है, आपां ने घणो ही देसी के। तो आपके बेटो धन मांग लियो, अर आपके आदमी धीणो मांग लियो, और बहू के माँ पोतो मांग ले, आपणे पोतो कोनी, कित्ता साल हो गया, देख ले तू यहीं फिरां के, जे तेरे पोतो हो जाए तो तेरे कई करे नी हाथ लागे, जमगी छड़ी कोन लागे के। तो तू यां करे पोतो मांग ले, के ले भाई पोतो मांग लेस्यूं, और देख गिरगिराट करे के मेरी आंख्यां को कोई कोन के, भी तू आंख्यां मांग ले, कम सूझे तने, ना कराईजे, कठे पड़े डॉक्टर, कठे पीसा पड़े, के ले जाईजे कोनी के, जको मेरी आंख्यां कोई कोन के, गिरगिराट करती जावे। ले भाई के मांगस्यूं, बुढ़िया को मानस्यूं, बेटा को मानस्यूं, बहू को मानस्यूं, के करस्यूं के नी के। तो गणेश भगवान तो आयो छोटो सो छोरो बन के, ज्यूं कानू आयो है जी। अर यां के गणेश भगवान तो आयो, यां के बूढ़ली माई तू बता छोरी क्यां में गिरगिराट करे, एकली क्यां बोले तू रस्ता के मां? के तू परने चाल रे, के बोलूं के, मैं तो आगे ही अक्की पड़ी हूँ के। अरे माने कोनी, बता तो छोरी, जन के तो ये बता तो छोरी, के अब बताऊं ला तू बैठ जा कने थकगी सागे मैं के। मेरी तू कर दे टाबर है, तू के कर दिया को मन तने सुणा दूं। तो बा बूढ़ी माई बडेरां की, छोटां की, मोटां की, सबकी बात सुणती। बिंगे वो कारण ही हो कोई, जन के ले री। इतना दिन सुणती, आज ही सुण ले, मंदिर तो जाणो ही जाणो, आज तो मौसम सही है के। मांगणो ही मांगणो, वो बठी लाद जाएगो, इतना उठ जाएगा, जनता आगी के। जागे र आपके गई जन के बता तो छोरी, जन के बूढ़ियो तो के धीणो मांग ले, बेटो के धन मांग ले, बहू के पोतो मांग ले, मेरी आंख्यां को कोई कोन के। इतनी सी बात के तनी डी लागे कि के तो इतनी मोटी है, के तो के करूं, के तू के करे, यां के देख सोना कटोरा में पोता ने दूध पीवता देखूं, इतो गणेश भगवान मने दे दे। जन के तो कुकर होसी, तो के धीणो होसी, जन तो तेरा दूध होसी, कहाँ धन होसी, सोना कटोरो आसी, कटोरो के सोरो ही आवे के कहाँ। अर के पोतो होसी, जन के बहू के बेटो हो जाएगो, अर तेरी आंख्यां होसी, तू पोता ने दूध पीवता देखेगी के। हाँ, वो तो ठीक है, अर झोलियां बिठा के पाणो के। इतो मांग ले के, ओ तो काम ठीक हो भाई, इतना तो बहुत ही अच्छो काम करियो, ले वो टक्को बठा चढ़ास्यूं तन दे द्यूं के। जन वो एक लाडू पड़्यो वो दे दियो, दे दियो। जन वो तो गणेश भगवान ले आगे जाके देखे तो वो लाडू भी गणेश जी के हाथ में आपके। के ओ लाडू तो भी छोरा ने दियो और ओ लाडू तो इनकने, पहला एक मंदिर साफ कर लिया, फिर पूछांगा इन तो के। अच्छी तरिया मिंदर साफ सफाई करगे गणेश के, क्यों कोई घी लगा जे तोंद के, कोई तो घी लगा जे, कोई आपके बापड़े के आटो लगा जे, कोई आपके गुड़ लगा जे, चिड़पड़ो कर जे, बस सुनो नुआ धुआ गे, सुनो पहुंच गे, तिलक करगे, सुनो दियो करगे, अर आपके गुड़ खुआ दे, दूध पा दे। अब बता के बुढ़ली सोचिए ही के, कहाँ सोचिए ही, तो पहला बताओ गणेश भगवान, ओ लाडू तो मैं बी छोरा ने दियो। के छोरा ने क्यों दियो, मेरे ही कुछ डाजे के मने बण छोरे दे दियो के। इयां तो कोनी हो सके गणेश भगवान के, तू बता तो सरी। के ला बा तने फेर बताऊं, तू के मांगे, मांग तो सरी। के बचन दे दियो के, हाँ तने बचन है जा। दियो जनिया कियो के सोना कटोरा में पोता ने दूध पीऊंता देखूं, इतो दे दे गणेश भगवान ने मेरी झोलियां बिठा गे। जन के बूढ़ी माई तने कण शिक्षा दी सी, जको देख तू तने इतो बता दियो कहते के, धीणो बूढ़िया मांगियो, बो तै मांग लियो, तेरे बूढ़िया धीणो मांगियो, के तने के ठा, के मने ठा है तेरी मन की जाणू के, बेटा धन मांगियो तो तेरे सोना कटोरो सी, धन होसी जन सोना कटोरो आसी, बहू पोतो मांगियो, बेटो मांगियो तो पोतो मांग लियो। आंख्यां होसी जन तू कह दीखसी, तू तो बहुत मांग लियो। के तो वो मैं ही छोरो और मैं ही हो गिरगिराट मेट्यो, तेरी परीक्षा लीन दी मैं तो, आंधी में कुचुकी कोनी तै नेम राख्यो। मेरे मंदिर तू आई और मेरी पूजा तै करी, मेरी पूजा करे, दूब चढ़ावे, बेलपत्र चढ़ावे, फूल चढ़ावे, बिन मैं फल जरूरी दूं के। तो तन्ने मिलसी कह, तू बूढ़ी माई कह, घरे जा तेरे सोई ठाट लागसी। आगी कर ले, तू इयां कर प्रसाद द्यूं, ओ लाडू तन्ने मैं तन्ने द्यूं, तू ले जा सारा ने थोड़ो थोड़ो खुआ दई, और ओ तू घर में छांटो लगा दई, जल ले जा, तेरे घर में ठाट लाग जी के। सारा घर में छांटो दे दियो, सारा ने प्रसाद बूढ़ी जाणे मैं खा लियूं, दूध धीणो जी के। बो जाणे मैं खा लियूं के माँ मन्ने के दियो के ले बेटा, ओ साबतो लाडू तू खा ले, तेरे 9वें महीना बेटो होसी के। तो भाई बण खा लियो, बिंगे तो 9वें महीना बेटो हो गयो, घर में धीणो आ गयो, ठाट लाग गयो, कोई आयो के ले भाई म्हारे गाय है, तू ले जा, म्हारे समय कोनी। के ले भाई लिया वहाँ धीणो बापर जी। अर बेटो आपके कह माँ, आज तो मैंने नी अच्छो कमाई होगी, दुकान में भी कमाई होगी, और भी बढ़िया काम बध गयो मेरो, अच्छो काम चलियो। गणेश भगवान के सारा ही जाई करो, सारा ही पूजा करी करो, घर में ही करी करो, दिया धूप करी करो, गणेश भगवान सब ने ही टूठे के। तो ये गणेश भगवान बूढ़ी माई ने टूठी, सो सुणता ने, कहता ने, हुंकारा भरता ने, सब ने ही टूठियो। जय हो गणेश भगवान, जय हो।